बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हजरत सैयदना हारिस बिन नबहान रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, मैं कब्रिस्तान में जाया करता था, कब्र वालों के लिए रहम की दुआ मांगता और गौर फिक्र करता, उनके अहवाल से नसीहत हासिल करता। मैं उन्हें देखता कि वो खामोश हैं, कलाम नहीं करते और ना ही उन मरने वालों के पड़ोसी उनकी मुलाकात को आते हैं। जमीन का पेट उनका बिछौना है और जमीन की पीठ उनकी ओढ़नी है। और मैं उन्हें पुकारा करता, ए कब्र वालों, दुनिया से तुम्हारे नामो निशान मिट चुके हैं, लेकिन तुम्हारे गुनाह नहीं मिटे। तुमने बोसीदा घरों में डेरे लगा लिए हैं, बस तुम्हारे पांव वर्म ज़दा है। फिर मैं बहुत ज्यादा रोता और उसके बाद एक गुंबद की तरफ चला जाता जिसमें एक कब्र थी और उसके साए में सो जाता। एक मर्तबा मैं एक कब्र के पास सोया हुआ था कि अचानक साहिब कब्र को देखा कि उसकी गर्दन में जंजीर थी, आंखें नीली और चेहरा काला हो चुका था और कह रहा था, हाय मेरी बर्बादी और हलाकत। अगर दुनिया वाले मुझे देख लें तो कभी भी अल्लाह की नाफरमानी ना करें। अल्लाह की कसम, मुझसे उन लज्जतों और खताओं के मुतालिक पूछा गया जिन्होंने मुझे इन जंजीरों में जकड़वाया और मुझे गर्क कर दिया है। तो है कोई मेरी फरियाद सुनने वाला या मेरे घर वालों को मेरी इस हालत की खबर देने वाला? हजरत सैयदना हारिस रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, जब मैं अपने ख्वाब से जागा तो बहुत खौफजदा था। करीब था कि इस हौलनाक मंजर से मेरा दिल निकल जाता जो मैंने देखा था। मैं घर गया और सारी रात उसी के बारे में सोचता रहा। जब सुबह हुई तो घर वालों से कहा, मैं कल जहां गया था मुझे दोबारा वहां जाने दो, शायद कोई कब्र की जियारत करने के लिए आए तो जो मैंने ख्वाब में देखा है उसको बताऊंगा। जब मैं वहां गया तो किसी को ना पाया। मैं फिर सो गया। मैंने फिर देखा कि कब्र वाले को चेहरे के बल घसीटा जा रहा है और वो कह रहा है, हाय हलाकत, दुनिया में मेरे अमाल बुरे और उम्र तवील थी, मुझ पर अल्लाह सख्त नाराज है। अगर अल्लाह ने मुझ पर रहम न किया और मुझे अजाब से न बचाया तो मेरे लिए हलाकत और बर्बादी है। जब मैं बेदार हुआ तो उस आंखों देखे इबरतनाक वाक़े की वजह से बहुत डरा हुआ था। बहरहाल मैं घर वापस आ गया और रात गुजारी। जब सुबह हुई तो मैं फिर कब्र के पास चला गया कि शायद कोई कब्र की जियारत के लिए आया हो तो मैं उसको ये सारा वाक़या सुनाऊं, लेकिन मैंने कब्र की जियारत करने वाले किसी शख्स को न पाया। मुझे फिर से नींद आ गई तो मैंने इस दफा साहिब कब्र को देखा कि उसके दोनों कदमों को बांधा जा रहा है और वो कह रहा है, दुनिया वाले मुझसे कितने बेखबर हो चुके हैं, मुझ पर अजाब बढ़ाया जा रहा है, असबाब और हीले सब मुनक़ते हो गए, अल्लाह ताला मुझसे नाराज है, मुझ पर हर रहमत का दरवाजा बंद कर दिया गया है, हलाकत है मेरे लिए अगर अल्लाह मुझ पर रहम न करे। हजरत सैयदना हारिस रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, मैं खौफ के आलम में नींद से बेदार हुआ। मैंने लौटने का इरादा किया था कि चांद जैसी 3 लड़कियां आई। मैं उनसे दूर हो गया और कब्र की आड़ में छिप गया ताकि मैं उनकी गुफ्तगू सुन सकूं। उनमें से सबसे छोटी लड़की आगे बढ़ी और कब्र के पास रुक कर कहा, आप पर सलामती हो ए अब्बा जान, आपने सुबह कैसे की? आप अपनी आरामगाह में कैसे हैं और आपका अपने ठिकाने में ठहरना कैसा है? आप हमारे पास अपनी मोहब्बत छोड़कर चले गए और आपकी खबरगिरी करना हमसे मुनक़ते हो गया। आप पर हमें बहुत ज्यादा गम है और आपसे मिलने का बहुत शौक है। फिर वो बहुत ज्यादा रोई। उसके बाद दूसरी दोनों लड़कियां आगे बढ़ीं, सलाम करके कहने लगीं, ये हमारे उस बाप की कब्र है जो हम पर बहुत शफीक और बहुत मेहरबान था। अल्लाह आपको अपनी रहमत से खुश रखे, आपको अपने अजाब की शर और सजा से बचाए। ए अब्बा जान, हमें आपके जाने के बाद ऐसी परेशानियां और तकलीफ आई हैं कि अगर आप उन्हें देख लेते तो बेहद गमगीन हो जाते और अगर उन तकलीफ और परेशानियों का आपको पता लग जाता तो वो आपको रंजीदा कर देती। मर्दों ने हमारे चेहरों को बेपर्दा कर दिया है जिन्हें आप ढक कर रखा करते थे। हजरत सैयदना हारिस रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं, उनकी ये बातें सुनकर मुझे रोना आ गया। फिर मैं तेजी से उनके पास गया और सलाम करने के बाद कहा, ए लड़कियों, बेशक बाज़ औक़ात अमाल कबूल किए जाते हैं और बाज़ औक़ात रद्द कर दिए जाते हैं। मैं इस कब्र में रहने वाले तुम्हारे बाप के अमाल को देखकर दुख में मुब्तला हो गया हूँ और बुरे अमाल के सबब इसकी इबरतनाक हालत ने मुझे बहुत ज्यादा गमज़दा कर दिया है। आप रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि जब उन लड़कियों ने मेरी गुफ्तगू सुनी तो कहने लगी, ए अल्लाह के नेक बंदे,
آپ نے کیا دیکھا؟ میں نے بتایا، میں 3 دن سے لگاتار یہاں آ رہا ہوں اور لوہے کے گرز اور زنجیروں کی آواز سنتا ہوں۔ جب انہوں نے یہ سنا تو کہنے لگی، اس سے بڑھ کر بھی کوئی دکھ اور مصیبت ہو سکتی ہے کہ ہم اپنی ضرورت کو پورا کرنے اور گھروں کو آباد کرنے میں مشغول ہیں، جبکہ ہمارے باپ کو آگ کا عذاب دیا جا رہا ہے۔ اللہ کی قسم، ہمیں نہ چین آئے گا، نہ نیند اور نہ ہی صبر، یہاں تک کہ ہم اللہ کی بارگاہ میں گریہ اور زاری کریں گے۔ شاید وہ ہمارے باپ کو آگے سے آزاد کر دے۔ پھر وہ اپنی چادروں میں گرتی پڑتی چلی گئیں۔ حضرت سیدنا حارث رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں، میں گھر لوٹا اور رات گزاری۔ جب صبح ہوئی تو میں پھر قبر کے پاس چلا گیا اور اسی قبر کے پاس بیٹھ کر اس کے حال کے متعلق غور و فکر کرنے میں لگ گیا کہ اچانک مجھ پر پھر نیند کا غلبہ ہوا اور میں سو گیا۔ میں نے اس قبر والے کو حسین و جمیل صورت میں دیکھا۔ اس کے پاؤں میں سونے کے جوتے تھے اور اس کے پاس خدام اور غلام ہیں۔ آپ رحمت اللہ علیہ فرماتے ہیں کہ میں نے اس کو سلام کیا اور کہا، اللہ عز و جل آپ پر رحم کرے، آپ کون ہیں؟ اس نے جواب دیا، میں وہی شخص ہوں جس کے معاملے کو دیکھ کر آپ غمگین ہو گئے تھے، اللہ آپ کو جزائے خیر عطا فرمائے۔ میں نے پوچھا، آپ کا یہ حال کیسے ہوا؟ تو اس نے کہا، جب آپ نے مجھے دیکھا تھا اور کل میری بیٹیوں کو میرے بارے میں بتایا تو وہ اپنے گھروں میں جا کر آنسو بہانے لگی، بالوں کو بکھیر دیا، اپنے رخساروں کو زمین پر رکھ دیا اور اللہ کی بارگاہ میں رونا دھونا شروع کر دیا اور میرے لیے اللہ سے بخشش کی دعا مانگنے لگی۔ تو اللہ نے میرے گناہوں کی بخشش فرما کر مجھے آگ سے آزاد کر دیا اور مجھے دلوں کے چین سرور کونین صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم کا پڑوس عطا فرمایا۔ جب آپ میری بیٹیوں سے ملیں تو ان کو میری اس حالت کے متعلق بتا دیں تاکہ وہ غمگین نہ ہو۔ ان کو بتائیں کہ میں باغات اور محلات میں ہوں اور انہیں یہ بھی بتائیں کہ اللہ نے مجھے معاف کر دیا ہے۔ حضرت سیدنا حارث رحمۃ اللہ علیہ فرماتے ہیں، پس جب میں بیدار ہوا تو اس منظر سے بہت خوش تھا، اپنے گھر واپس آیا، رات گزاری۔ جب صبح ہوئی تو پھر قبرستان چل پڑا۔ وہاں پہنچا تو کیا دیکھتا ہوں کہ وہ لڑکیاں ننگے پاؤں موجود ہیں، ان کے اوپر غم کے آثار نمایاں ہیں۔ میں نے ان کو سلام کیا اور کہا، تمہیں مبارک ہو، میں نے تمہارے باپ کو بہت بڑی بھلائی اور وسیع ملک میں دیکھا ہے اور تمہارے باپ نے مجھے بتایا کہ اللہ نے تمہاری دعا قبول فرما لی اور تمہاری کوششوں کو رد نہ کیا اور اللہ نے تمہاری خاطر تمہارے باپ کو بخش دیا ہے، لہذا تم اس کی حقدار ہو کہ اس کا شکر ادا کرو۔ یہ سنتے ہی ان میں سب سے چھوٹی لڑکی نے یہ دعا شروع کر دی، اے اللہ، اے دلوں کو خوش کرنے والے، عیبوں کو چھپانے والے، ہمارے غموں کو دور کرنے والے، گناہوں کو بخشنے والے، غیبوں کو جاننے والے، تو میری ضرورتوں کو اسی طرح جانتا ہے جس طرح تنہائی میں میرے گناہوں سے معافی مانگنے کو جانتا ہے۔ تو میرے ارادے، میری نیت اور دل کو بہتر جانتا ہے۔ تو ہی میرا مالک و مولا ہے، میری پکڑ فرمانے والی ذات بھی تیری ہے، میری مصیبتوں کا حاجت روا بھی تو ہے، میری تنہائیوں کا غمخوار بھی تو ہے، میری لغزشوں کو مٹانے والا اور میری دعاؤں کو قبول فرمانے والا بھی تو ہی ہے۔ اگر میں تیری اطاعت میں کوئی کوتاہی کروں اور تیرے منع کرے ہوئے کاموں کو کروں تو اپنا فضل و کرم کرتے ہوئے مجھے محفوظ رکھ اور میری پردہ پوشی فرما۔ اے سب سے بڑے کریم، اے مانگنے والوں کی آخری امید اور روز جزا کے مالک، تو اچھی طرح جانتا ہے جو میں اپنے دل میں چھپائے بیٹھی ہوں۔ اگر تو نے محض اپنے فضل و کرم سے میری ضرورت کو قبول فرمایا ہے اور میرے باپ کے حق میں میری شفاعت کو قبول فرما لیا ہے تو میری روح بھی قبض فرما لے کہ تو ہر چیز پر قادر ہے۔ پھر اس نے ایک زوردار چیخ ماری اور اپنے خالق حقیقی سے جا ملی۔ پھر دوسری لڑکی آگے بڑھی، اس نے بھی بلند آواز سے پکارا، اے اللہ، اے گردنوں کو آگ کے عذاب سے آزاد کرنے والے، میری مصیبت بھی دور کرتے، اے وہ ذات جس نے مجھے سہارا دیا جب میں لڑکھڑا گئی اور میری رہنمائی فرمائی جب میں حیرانی کے عالم میں سرگرداں تھی اور مصیبتوں تنگ دستی کے وقت میری دستگیری فرمائی۔ اگر تو نے میری دعا کو قبول فرما لیا ہے اور میری حاجت پوری کر دی ہے اور میرے دل کو اپنے ذکر سے آباد کر دیا ہے تو مجھے بھی میری بہن سے ملا دے۔ اس کے بعد اس نے بھی ایک زوردار چیخ ماری اور اپنی جان آفرین کے سپرد کر دی۔ پھر تیسری لڑکی آگے بڑھی، اس نے بھی بلند آواز سے دعا کی، اے اللہ، تو ہر ایک کی خاموشی اور گفتگو کو جاننے والا ہے،
और तू ही फजल अजीम का मालिक है। इज्जत वाला वही है जिसको तू इज्जत दे, जिल्लत वाला भी वही है जिसको तू जिल्लत दे। शराफत उसी का खासा है जिसको तू अता करे। सादतमंदी और बदबख्ती उसी के हिस्से में है जिसके मुकद्दर में तू लिख दे। तेरे कुर्ब की लज्जात वही हासिल कर सकता है जिसको तू कुर्ब अता फरमाए। दूरी और जुदाई का गम वही जानता है जिसको तू अपनी रहमत से दूर कर दे। तेरे फजल करम से वही महरूम हो सकता है जिसको तू महरूम रखे। जिसको तू नवाज दे वो नफा हासिल करने वाला, और जिसको ना नवाजे वो नुकसान उठाने वाला हो जाता है। मैं तुझसे तेरे उस इस्म आजम के वास्ते से सवाल करती हूँ जिसको तूने रात पर रखा तो वो तारीक हो गई, दिन पर रखा तो वो रोशन हो गया, पहाड़ों पर रखा तो वो गिरकर हमवार हो गए, हवाओं पर रखा तो वो चलने लगी, आसमानों पर रखा तो वो बुलंद हो गए, जमीन पर रखा तो वो बिछौना बन गई, और फरिश्तों पर रखा तो वो सजदा रेज हो गए। ए अल्लाह, अगर तूने मेरी हाजत पूरी कर दी है और मेरी दुआ कबूल फरमा ली है तो मुझे भी मेरी बहनों से मिला दे। उसके बाद फिर उस लड़की ने भी एक जोरदार चीख मारी और उसकी रूह भी निकल गई। हजरत सैयदना हारिस रहमतुल्लाह अलैह फरमाते हैं कि मुझे उनके अहवाल से और उनकी मौत के इस तरह एक दूसरे के करीब करीब होने से बड़ा ताज्जुब हुआ। मेरे भाइयों और बहनों, जरा उन लोगों को देखिए जिनको हुक्म दिया गया तो उन्होंने इताअत की और अमल किए तो अल्लाह ताला ने उनके अमाल कबूल किए। उन्हें अपनी मुरादें मिली। उन्होंने विसाल तलब किया तो अल्लाह ने उनको अपनी मोहब्बत की रस्सी से विसाल अता फरमाया। दुआ की तो अल्लाह ने उनकी दुआ कबूल फरमाई। उन्होंने अल्लाह की मुलाकात पसंद की तो अल्लाह ने भी उनसे मिलना पसंद किया और उनको अपना कुर्ब अता फरमा दिया। इस वीडियो के लिए इतना ही। इसी दुआ के साथ अपनी इस वीडियो का इख्तिताम करते हैं कि अल्लाह ताला हमें भी उन लोगों के लिए जो हमारे पास से जा चुके हैं ईसाले सवाब और उनके लिए दुआएं मग़फ़िरत करने की तौफीक अता फरमाए। उम्मीद करते हैं ये वीडियो आपको पसंद आ गई होगी। वीडियो पसंद आने की सूरत में इस वीडियो को लाइक करते हुए तमाम सोशल मीडिया के प्लेटफॉर्म पर शेयर जरूर कर दीजिएगा। और भी इसी तरह की वीडियोस को देखने के लिए हमारे इस चैनल आदिल वॉइस को सब्सक्राइब जरूर कीजिएगा और नोटिफिकेशन बेल पे जरूर क्लिक कीजिएगा जिससे बाकायदगी के साथ हमारी वीडियोस आपको मिलती रहें। हमसे जुड़े रहने के लिए डिस्क्रिप्शन में दिए हुए लिंक पर जरूर जाइएगा। मिलते हैं आपसे अगली वीडियो के साथ। तब तक अपनी दुआओं में हमें जरूर याद रखिएगा। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।